रतिया में भैया हमार भौजी के संगवा जानू हो जाले जो बसुते बोलब कबो बरे आ कबो बुते बोलब कबो बरे आ कबो बुते रातो दिन साटा में राची कबो टाटा में रहेला भूख मुदैया नचनिया से फसल भौजी तारा के देखो तारी ताबरा रोवाई आवता हो काहे हो रोला रोला देख के रोला रोला हमके देख के रोला तारा देख कौनो सुगर मेहरारू के जब देखी ना तो बुझाला कि हमारा दांत लग जाई कैसे बात कह देला हो ई दुनिया में पूरा भांभांड में हमरा संग के उबा हो सुगर तोहरे के कहता नहीं हो जान तड़ू काहे काहे हम देखी ना तो काहे रोई बरला काहे हमर बियाह करे के उम्र नहीं के भइल ई का कहत रहो तहार तो उम्र में दुमर हो गइल बा दुगुना में हो गइल बा अब बुढ़ात न बनी लेकिन हमारा भाई अब जाई के बुझाते नहीं के बियाह नहीं कर हमार करत तने हम का करता बियाह करा दी हो ना हां तू बियाह कल हमारा से सच्ची झूठी का हो बियाह झूठ सच में होला हां झूठो के बियाह कल हमारा संग ठीक न कैसे हैं कैसे बियाह झूठो के होई देखो हम बताओ तनी हमार मेहरारू तू बन जई ह कैसे मंगलसूत्र सोना के अरे ई का पहनले बाड़ू ई मामला के हो बाद में हम दे दे पक्का हां सुना हमारा घरे चले के बा ठीक न हां आ कहे के बा कि हम इनकर मेहरारू हई इनकर से बियाह हो गइल बा हम ना कहबो हम काहे को हम झूठ सच के अच्छा जाए तो हम कहब हम का करे जाई तबे न कहिया से कि पागल सन की से बियाह कइले बच्चा लाग से अरे सुना हो बतिया पागल संग के गबो हम द्वार पर भागो ना तोहरा के ना कनी वो हां हम ई कह जात नहीं कि कोनो पागल सन की से बियाह करा दिया जावे कर हम मर्दा मुगल का हो ना हो तो काहे बियाह हो तो जाके जामनगर में पीतल रगड़ेलन जामनगर में हां काहे जाम बारन हो पैसा खाती ए ना हो देखो भौजी चिमनी पर बारन हमर कहल ना मरबू त हम रोवे लागब तार चौकट पर नाक रगड़ के मार जाइबो ए भौजी ए भौजी मत रोवाओ अमाई रोई के बता हमारा घरे ऐसा ही रोइया विदाई होता रे बियाह कर लेन जा हम तू हैं विदाई होता अब तहार जौन गावानवा में उड़ के आइल हो हां चुनरिया होई ना मुस्का देले बाहू अच्छा चलो कटलो पिटल चली हम असई घुघु तान ले तनी ना ऐसे ना आग पर क्या बे तो घूम गई जबू कीने चुनरी अच्छा चलो रुका हो विदाई कर ले बिदा आओ आ भैया अरे भैया ना अच्छा क्या हो? विदाई होता ना अबे विदाई होता अच्छा रो आ चाची आप पगली भाई ओहो तुमरा का कहले पगली रे तो के मिस्टेक से कहा जाता जान तड़ू ना ए विदाई होता अपन खिलौना लेके चली हो जे खेलम खिलावा ना ना मैं सामान नहीं खेले के जाए के दहेज नहीं मिलल दहेज नहीं पहुंचे मिलता नकली बियाह करतन जता जादारी सुना अब भुला के अब हमके देवर मत कही ह ना का को हम भुगतान ला अब का तो कहे हम मरद भइनी झूठी का हो ये पूरा आम कलर में लौकतला पियर अच्छा हरियर चला हमरा घर के जरी तोप लिया चलावा चला बतावा ना ये कोई हमारा पास न काम बाटे एगो काम करतन तो एगो काम करे के पड़ जाताटे कबे कहीं कबार के रखले बनी आ पता ना देवर जी कहाँ गइल बनी वहां के लौकत नहीं की ये कएगो ना टेंशन हमारा कपार पे बा आय कोनो चीज न करे के उनका जिम्मा कामे नहीं के सारा काम हमारे करे के बा चल का करी बा जिम्मा ये काम बा तो करही के न पड़ी कम से कम देखे भर उघार ला आ कन्या बानी भौजी गोड़ लागतनी खुश रही कहां से आवतनी अरे हेने ई के ह हेने गोड़ लागा गोर लागतई हो आशीर्वाद दो कि हम लौकत नहीं के हो के बिया ई हमर मेहरारू है भौजी बियाह कले हनी केने मेहरा रे हां केने भाई तुझ के केने भाई अरे सब रुको हां सास आशीर्वाद दो भौजी कि हमनी के दुगो बाल बच्चा हो कसो हमनी के खानदान के नाम रोशन हो के कहतनी एकदम पगला गइल बियाह हो गइल हो बियाह हो गई मैरिज में कोर्ट में भाग के शादी कर लेलू कोर्ट में साइन में बताओ हो
हाँ कोर्ट में साइन करके कइले बनी जा कहना नहीं कोट ना वही पर साइन को के आगे आई ना सोचनी कि पहले घर के आदमी से पूछ ली कि बियाह करी कि ना करी। हमनी के ना शादी कइले रहती जाब के घर के आदमी के नइखे बुझात कि लइकवा बियाह करे लायक भइल बा कि ना। बुढ़ाई लागल लाइक हम मन के बियाह होइयो गइल ह हां ना चुप रह तू। साला एगो कपार पर के बार पाकता ए दाढ़ी पाक जाता पूरा जइया उजर हो जाई तैया बियाह करैबू। तो ये मुंह खोल के कहले रहती कि ए भाभी ए भैया हमरा शादी कर दे तो कर देले रहती जा। हई पागल सन की का शादी को पागल सन की देखै में पागल है देख। अरे भौजी ओही ओई रे गलिया रे दैया आई हो दैया ई पगली के देखी बतियो सुन के हम बोल भौजी बोला भौजी देखा भौजी करता आय पागल मत कह हमार मेहरा रुके। टमाटर नहीं गाल राजा निक लाग जिए ना देब ना हमनी के बोली तारा ई ना बुझात रहे नचनियो भी का साथे साथे का होइल भैया गोड़ लागता नहीं शादी कर ले हनी देख ली। रुको वो लगते हैं जीजा तनी रहुआ है ने जाई हाँ कर ली बात। भसुर लग तार की दूरी बना के दूरी। तू बियाह के ले हई इनकरा से आ तू बियाह के ले ह हां सही सही बता दे तोर मुंह बताओ तक बियाह ना कइले हम हो। सही के कहता नहीं हो शंकर भगवान के मंदिर में कहनी हां काली माई में तन हाथ उठा के हमर क्रिया ठोक के तू बियाह के ले ह खा ले सच में बियाह के ले ह पिलिया काहे के खाइबा के कइले बनी एक कटोरी दम भर के हम खा भूख लागला हमें किरे खा ले। ठीक बियाह कर वाला सर जाओ घर में लेके रह ठीक ना ये चाहत ल जा लेके रह। ओ घर में काहे करे गर्मी के दिन बा रहल जी छत पर। अरे त नीचे ही रहे जाई पहले चा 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 खुदा गोल काची तनी साफ है के हम सही से बता दे न तो बियाह के ले रे बियाह कइले रह त मान जीबो बियाह के ले रहबे तो मानिए जाई। आय हां तब तो फंस गइनी का छोड़ा जाए तो बाद में बतिया बता रे ना हो भैया बियाह ना कइले कैसे काहे के ले लेके आइले घरे ए तरे से कइले बनी ना कि हमार बियाह नहीं कइले करत के तनो अगवा होता हूं त हमार मन ना हो कि मेरा के घूम। ओ भाई हमार सयान हो गेल हमके पते नहीं खे ना रे ए गुबाल के मंगा दे फुलवा का गुबाल के गुबाल के लाल लाल गुलाब के हां से जे सजा द सजिया ओ हम इंजीनियर बुला दे तनी पूरा सजा दियो सा तू सुहाग रात मनैबू ना। आई हो दैया ओ मैया का पैर फुटल हो करू बियाह ए ये बियाह में आ जा बाल हम तो पता चल गई ई बियाह एकर ना करत न त एकर बियाह करके बाई धइले बना पढ़े ल सरौ बाद में पछतई ना हो हम ता संग रह हम ना हम रह बियाह नहीं के भाई भाई बा पूरा गांव में हम रोक गेल बन आ के रोत हम ना कहिया रे पागल अरे रामकानपुर के हिया ले जाके सार पहुंचा के बस सही सलामत न तो समझ ल। बोलो संग रख पे किनारे राखी ना रख लिए ले जा पार्किंग घुमा लिया जा चलो हनीमून पर चले के चांद पर हां चांद पर चले के चांद के पार चलू तू कुफुत